हाणे जेको सिखंदासीं असां उहो पॉइंट नंबर 3 यूज़। हिन जो उचार नोट कजो। इन जो जॾहिं नाउन हूंदो आहे त इन जो उचार हूंदो आहे यूज़। यूज़ त आख़िर में साउंड हूंदो। जेकॾहिं इहो असांजो वर्ब हूंदो त इन जो उचार हूंदो यूज़। त अचो त इन खे पढ़ूं त हाणे चवे छा थो। Read this conversation. कन्वर्सेशन आहे, ॻाल्हि ॿोल आहे, ॿिनि जे विच में आहे। जेको नालो आहे उहो आहे मिलेनी एंड डेविड। त इहे डायलॉग्स इन मां पढ़ां, उन खां पोइ इंग्लिश खां पोइ वरी उन्हनि खे सिंधीअ में इंटरप्रेट कंदासीं, एक्सप्लेन कंदासीं ऐं हेठि उन्हनि जा कुझु ॿिया बि शयूं आहिनि। I rang it about 3 yesterday afternoon, but you weren't in. I didn't know where you were. Oh, I was helping Mike. We were repairing his car. It took ages. We were working on it all afternoon. It was raining. I hope you weren't doing it outside. No, we were in the garage, so I didn't get wet. But I'm afraid I got oil all over my new trousers. सफ़ा असां वांगुरु आहे, नवां कपिड़ा पाए वरी कमु अहिड़ो थो करे ख़तरनाक, कपिड़ा ई ख़राब थी वियसि। Why were you wearing your new trousers to repair a car? I don't know. I forgot I had them on. हाणे इहा कन्वर्सेशन आहे। अचो त इन खे इंग्लिश ऐं सिंधी माना सां मां पढ़ां त जीअं तव्हांखे इहा कन्वर्सेशन सम्झ में अचे, पोइ त हेठि शइ सम्झ में ईंदी। I rang about 3 yesterday afternoon. मां लॻभॻि तक़रीबन घणे क़दुरु मंझंदि जो, कल्ह मंझंदि जो 3 वॻे या 3 बजे तव्हांखे फ़ोन कई हुई, कॉल कई हुई। बट यू weren't in. पर तूं उन वक़्तु उते यानी अंदरि मौजूदु न हुई। जीअं टेलीफोन घरनि में पई हूंदी आहे अंदरि, त उन जी ॻाल्हि थी हले। तूं उते मौजूदु घर में न हुई या उते तूं अंदरि मौजूदु न हुई। I didn't know where you were. मूंखे इहा ख़बर कोन्हे त तूं किथे हुई। ओ हा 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 हा, यादि अचे वियो त मां किथे हुयुमि, घर में छो न हुयुमि या ऑफिस में छो न हुयुमि या अंदरि छो न हुयुमि, जिते फ़ोन पई हुई। I was helping Mike. मां माइक जी मदद करे रहियो हुयुसि। मदद करे रहियो हुयुसि। We were repairing his car. असां उन जी गाॾी ठाहे रहिया हुआसीं। यानी ठाहिण माना मरम्मत करणु, रिपेयर माना मरम्मत करणु। It took ages. हाणे एजिस जी माना हिते उमिरियूं न थींदो। एजिस माना घणो वक़्तु, उन में घणो वक़्तु लॻी वियो। It took ages. उन में तमामु घणो वक़्तु लॻी वियो। छा में तमामु घणो वक़्तु लॻी वियो? उहो जेके गाॾी ठाहिनि पिया, उन खे ठाहिण में हुननि जो तमामु घणो वक़्तु लॻी वियो, गुज़री वियो। We were working on it all afternoon. पूरी मंझंदि या मंझंदि खां पोइ असां उन जे ते कमु करे रहिया हुआसीं। ख़बर न आहे त उहा ठाहियूं बि या रहंदो उन जो बेड़ो ॿोड़े छॾियऊं। It was raining. कल्ह बरसाति थी रही हुई, यानी कल्ह जी ॻाल्हि आहे न, त कल्ह जी ॻाल्हि आहे। yesterday हालांकि न अथसि पहिरियों, पर सेंस निकिरे थो। बरसाति पई रही हुई। I hope you weren't doing it outside. मूंखे इहा उमेद आहे त तव्हां इन खे ॿाहिरि न करे रहिया हुयव। छा न करे रहिया आहियो? यानी इन खे तव्हां मरम्मत जेका करे रहिया हो उहा ॿाहिरि न करे रहिया हुयव, खुले मैदान में, खुले आसमान में न करे रहिया हुयव। No, न न न, अहिड़ी ॻाल्हि थोरी आहे। We were in the garage. असां गैरेज में हुआसीं, गैराज में हुआसीं, यानी जिते गाॾियूं ठाहियूं वेंदियूं आहिनि, मरम्मत कई वेंदी आहे, असां उन में हुआसीं। So I didn't get wet. उन जे करे मां भिॻुसि कोन, आलो न थियुसि। But I'm afraid I got oil
but I'm afraid I got oil all over my new trousers. पर मूंखे इहो ॾाढो अफ़सोस आहे, मुंहिंजी इहा बदकिस्मती आहे, बदकिस्मती वरी छा चई पाण पाए वरी इहो कॾहिं बदकिस्मती। मूंखे ॾाढो इहो अफ़सोस आहे त मुंहिंजा जेके नवां ट्राउज़र्स आहिनि, नयूं पतलून जेके आहिनि, उहे तेल सां भरिजी वियूं आहिनि, मोबिल ऑयल सां भरिजी वियूं आहिनि, उन ग्रीस सां भरिजी वियूं आहिनि, यानी ग्रीस वग़ैरह उन्हनि खे लॻी वियो आहे। Why were you wearing your new trousers to repair a car? तूं पंहिंजियूं नयूं पतलूनूं पाए गाॾीअ जी मरमत मारिया छो करे रहियो हुई? I didn't know, मूंखे त इहो दहो ई कोन पियो हुयो, मूंखे त ख़बर ई कोन पई हुई, पतो ई कोन पियो हुयो त मूंखे इहे बि पिया आहिनि। बसि ठाहिण जो, उनखे मरमत करण जो हिकिड़ो जुनून जो उनखे मथे ते चढ़ी वियो, जिन भूत जो चढ़ी वियसि। I God hate them on, मूंखे त इहा ख़बर ई कोन पई त उहे मूंखे पातल बि आहे। वाह साईं वाह, वाह साईं वाह वाह। हाणे अचो त इनखे हेठि पढ़ूं त छा था फरमाइनि। It was raining at 3 o'clock. हेठि इंटरप्रिटेशन आहे मथे डायलॉग जी कुझु जुमलनि जी। It was raining at 3 o'clock. 3 बजे या 3 वॻे बरसाति थी रही हुई या पई रही हुई। That means इन जो मक़सदु that at 3 o'clock we were in the middle of a period of rain. यानी बरसाति जे विच में असां उहो कमु करे रहिया हुआसीं, छाजो? मरमत करण वारो। The rain began, बरसाति शुरू थी before 3, 3 खां अॻु, 3 वॻे खां अॻु, and stopped sometime after there, ऐं उन खां पोइ उहा बंदि थी वई। We were working all afternoon, असां सॼी मंझंदि या मंझंदि खां पोइ कमु करे रहिया हुआसीं। Means उन जो मक़सदु इहो that the action went on for the whole period, यानी उहो जेको कमु हुयो, उहो जेको मरमत करण जो हुयो, उहो तवील थींदो रहियो या यको हलंदो रहियो। David is stressing the length of time that the work went on. डेविड जेको आहे उन वक़्त खे वधीक डिघो यानी तवील करे रहियो आहे, घणो करे रहियो आहे, त एतिरे क़दुरु असांजो उहो कमु हली रहियो हुयो, थी रहियो हुयो। सम्झ में अचे थी न साईं ॻाल्हि? हा, सोलो त सम्झायां थो, सोलो पढ़ायां थो बिल्कुलु। We use the continuous with actions. असां ज़मान हाल इस्तेमरारी, ज़मान त कंटिन्यूस लिखियल आहे, माना कहिड़ो बि असां चई था सघूं, पर हिते सिर्फ़ु पास्ट कंटिन्यूस जी ॻाल्हि थियल, उन करे पास्ट कंटिन्यूस चवंदव। वी यूज़ द कंटिन्यूस विद एक्शन्स, असां इस्तेमरारी उन्हनि अमलनि, उन्हनि कमनि में इस्तेमालु कंदा आहियूं। वी डू नॉट नॉर्मली यूज़ इट विद स्टेट वर्ब्स, असां स्टेटिव या त स्टेट ऐं डायनामिक एक्शन वर्ब्स असां पढ़ी आयासीं यूनिट 7 में, उहो वधीक पढ़ी छॾिजो। असां जेके बि ज़मान हाल यानी इस्तेमरारी आहिनि, ज़मान इस्तेमरारी जेके बि टेंसिस आहिनि, उहे एक्शन वर्ब्स यानी उहे जेके जिस्मानी कमु कंदा आहियूं, अमल कंदा आहियूं, उन्हनि वर्ब सां, उन्हनि फेलनि सां इस्तेमालु कंदा आहियूं। न त वी डू नॉट नॉर्मली यूज़ इट विद स्टेट वर्ब्स, असां घणे भाङे जेके स्टेट वर्ब्स आहिनि, हालती जेके वर्ब्स आहिनि, असां उन्हनि सां कंटिन्यूस वारी फॉर्म इस्तेमालु न कंदा आहियूं मेन वर्ब में। फॉर स्टेट्स वी यूज़ द पास्ट सिंपल। स्टेट यानी हालती जेके वर्ड्स आहिनि, उन्हनि सां असां ज़मान माज़ी सादो इस्तेमालु कंदा आहियूं। हेठि जुमिलो बि ॾिनल आहे हिकिड़ो, आई डिडंट नो वेयर यू वर, मूंखे इहा ॼाण कोन हुई, मूंखे इहा ख़बर कोन हुई, मूंखे इहा सुध कोन हुई तव्हां किथे हुयव। तव्हां ईअं न कंदव त आई वॉज़न्ट नोइंग, मां न ॼाणे रहियो हुयुसि या न ॼाणे रही हुयसि, इहो तव्हांजो ग़लति जुमिलो थींदो। छाजे करे त इहो जेको नओ आहे हिते स्टेट वर्ब आहे, हिते इहो एक्शन वर्ब या डायनेमिक वर्ब न आहे।
त इहो हुयो तव्हांजो यूनिट जेको मूं तव्हांखे पढ़ायो। उमेद आहे त तव्हांखे सम्झ में आयो हूंदो ऐं सुठो बि लॻो हूंदो। सुठो लॻो आहे त लाइक करे छॾियोसि। असांजे चैनल खे सब्सक्राइब न कयो अथव त सब्सक्राइब करे छॾियो, जीअं तव्हांखे नवां नवां अपडेटेड वीडियो मिलंदा रहनि, तव्हांजी तालीम में इज़ाफ़ो थींदो रहे। तालीम खे पंहिंजो पाण ताईं महदूद न कयो, ॿियनि ताईं बि विरायो वंडियो त जीअं उन्हनि जी तालीम में बि इज़ाफ़ो थिए। पंहिंजा मिट हुजनि, माइट हुजनि, क्लास फेलो हुजनि, पाड़े वारा हुजनि, त पोइ वठूं तव्हां खां हाणे इजाज़त। धणी तव्हां जो निगहबान। अल्लाह हाफ़िज़, टेक केयर, बाय बाय, सी यू वेरी सून।